अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। जननी ना कुछो ना दान रही सखी, जाम जवानी के ले बचखे। जननी ना कुछो ना दान रही सखी, जाम जवानी के ले बचखी। मजा मरद ले खाऊ तो पहिले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, कोड़ा में धके हम पहिले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, कोड़ा में धके हम पहिले बा। पांड्या फिल्म्स एंड रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कोई दिनों से पीछा हमारा रहे उ तो पड़ल, गोडे गोड जबान के हमारा खाके बाबे तोड़ल। हमरा इज्जत पर दाग लगैले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, कोड़ा में धके हम पहिले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, कोड़ा में धके हम पहिले बा। एको रोती कान न सुनलस राइटर मिठू मिसाइल करे ऐसे लागे कदा कबो ना बा भेटाइल पके गोलू सुधीर के बतैले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, तोरा में धके हम पहिले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, तोरा में धके हम पहिले बा। जननी ना कुछो ना दान रही सखी, जाम जवानी के ले बचखी। मजा मरद ले खाऊ तो पहिले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, कोड़ा में धके हम पहिले बा ड्राइवर मुआ ना रे सखी, कोड़ा में धके हम पहिले बा। पांड्या फिल्म्स एंड रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।